भूरे बादल के चौंक में लगा जहूर, देवर देवर कूकती भूरा हजूर। म्हारी नाव पड़ी मझधार में, म्हारा खेवटिया दूर। म्हारी पिया बिन सेजां बिणहणी, गए म्हारे अकल शहूर। आहा, आज म्हारी अकल, हमारा दिमाग खत्म हो गया। ठाकर साहब, आज तेरे पैरों में आके पड़ी कि हमने ना कोई दिख्या दूसरा, ते दिखे शर्म हजूर, हमारे राणा की बंछड़ रुआ गे तू देसां में सिरोही। जिस वक्त ये बात करी, राणे का नाम सुना, ओहो, ये तो राणे की पद्मनी। ओहो, राणा। मैंने कहा, पद्मनी, बात सुन, मैं बेटा राजपूत का और उसके ऊपर हाथ ठाणा मेरा शेवा नहीं है। न्यू काम कर, मेरे रंग में भंग ना करे, मेरी बरात ढुके, मेरी शादी है, ते जिन पैरां आई, उन्हां पैरां वापस हो जा। क्यों? तन्ने पता नहीं हमारा चित्तौड़ में अगड़ी का और राणे का क्या बण्या होया, कितना बैर लग्या होया है। तू परदेसन है, तन्ने पता नहीं है क्या? तेरा सिर काट्या मेरे बाप का, मेरा बैर पुराणा, और तू उल्टे डोले फेर ले, कित ढूंढ ठिकाणा। जाओ, इसी में बेहतराई है, ये वापस ले ले डोले, मैं तेरे पर हाथ नहीं ठांदा। वाह, कोई और घर और बर ढूंढे, मेरे बस का काम नहीं है। जाओ, निकल जाओ मेरे चौक में से। ओए होए, जिब भूरे ने कहा कि सिर काट्या मेरे बाप का, मेरा बैर पुराणा, अरे मेरा कांगण बंध रहा हाथ का, मन्ने जूनागढ़ ब्याहण जाणा, और तू उल्टे डोले फेर ले, अरे पद्मनी किते ढूंढ ठिकाणा। जिस वक्त ऊपरले महल के खन में, कौन के महल में, भूरे की माँ ने बात सुनी, बांदी, क्या जी, ये रोला नीचे कैसा हो रहा? बांदी बोली, जी तन्ने बेरा नहीं कि ना, कि राणा रतन सिंह की पद्मनी तेरे बेटे के कदमां में आई पड़ी। ओए होए, सुन के इतनी बात बोले, अच्छा, ये तो बड़ी अच्छी बात है। सारा काम छोड़ा और खड़ी होकर डोडी में बोली, अरे बेटा भूरा। जिस वक्त या बात करी और पद्मनी ने देखा कि भूरे की माँ है, ठहरिए बेटा, मेरी बात सुनिए। हाँ, नीचे उतरी और कहने लगी, हे बांदियो, आप कुर्सी और मुड्ढे और मुसहरियां बिछा दो, पहले इन बहुओं को बिठाओ, इनको कुर्सियों पे, मुड्ढों के ऊपर बिठाओ और फिर मेरी बात सुनो। ओहो, इस वक्त सरदार वो पद्मनी है बैठी, सिर के ऊपर हाथ बुढ़ड़ी ने धरया और अपने बेटे भूरे ने एक तारकड़ी का कैसे जवाब सुनावे और क्या अरे माता रे भूरे, की किरपा वाली तेरे आई। बेटा मेरा या देवर, ओ देवर, कूकदी, अरे तेरी करे या बड़ाई। गौरे गाय। मर्द सिपाही। सिपाही। बेटा दी रे प्यासी दे पाणी प्याई दे। रे जग चलेगी भलाई। हाँ, माँ ने कह रहे, जिब पद्मनियां बठाई, ओहो, भूरा बोला, माँ के जुल्म कर रही, ये वही दुश्मन की औरत है जिन्हें तीनों मर के नाडी बदलवाई, चूड़ा दी दांत का पत्थर तै फड़वाया और बाप का सिर तार के दरवाजे में लाया। हाँ छोरे, मन्ने वो सारा टेम और वो बखत याद है कि तेरे बाप का सिर तारा और तेरे चूड़ा थी दांत का, नौ बच्चियां की रात मेरी डिब्बे धरवाई, मैं रांड बनाई। बेटे, वो तमाम बखत याद है, लेकिन ये टाइम मौका यो आ गया कि यो नक्शा देख के मैं सारा ही दुख भूल गई। और कैसा कि जिसने तेरे बाप के सिर तारे, सारा कुछ जुल्म करया, आज उसकी औरत तेरे कदमां में आके गिर गई, बेटे, मैंने अपना बैर खत्म कर दिया। भूरे बादल की आमड़ी प्यावल पे आई, अरे या देवर देवर कूकती तेरी करे बड़ाई, या गऊ गार में धस रही नित मरे तिसाई, प्यासी ने पाणी प्या दे जग चले भलाई, औगण ऊपर गुण करे वो मर्द सिपाही। वाह जी वाह। अरे दुश्मन ने की चीज से मारे, आसान तै मारे, नुकसान तै ना मारे। अगर है असल का तो सोचेगा कि मेरे दुश्मन ने मेरे पे एहसान कर दिया, सिर नहीं ठावेगा। हाँ बेटा, प्यासी ने पाणी प्या दे। आज तेरी गंगा चल रही, आज तेरे बेटा बखत बन रहा, आज उसका बखत बिगड़्या और तेरे कदमां में आके गिर गई। हाँ। अरे माँ कैसी बड़ी बात कर रही। जिस वक्त बाबा माँ का बेटे का जवाब होया, अंदर महल में कौन थी? भूरे की रानी, पहली रानी ने सुना कि आज मौका वक्त है, ठाकर मेरा करा रहा ब्याह, दूसरी आवेगी, इस चलती गंगा में तै भी गोता मार। हाँ। फट सल्लरो आई, पायल कर गया छमकारा। माँ ने देखा कि बहू आई। जमाना हया का था, शर्म का था। आज जमाना कौन सा कि 14 सदी में धर्म हार गया, अंध पाप की छाई, अपना अपना मतलब रह गया, कौन भतीजा भाई। छोटे बड़े की कान ना माने, ना रही लोड़ बड़ाई। बेटी धी का धन लगे खपावण, बेदर्दी अन्यायी। कलजुग का जमाना इसा आ गया, मर्दां ने मारे लुगाई। आजकल के लंबरदार चेयरमैन ऐसे, तेल के लाडुआं पर दे दे उगाई। वो शर्म का जमाना था। सास पर्दे में होगी और कहने लगी, ठाकर साहब, ये कौन है? कि दुश्मन की औरत। किसकी? कि राणा रतन सिंह की। के कह रही? कि न्यू के म्हारे राणा की बंद छटा दे और पड़ा गोरी शाह की जेल में। हाँ। अच्छा, माँ ने के कहा? माँ ने कहा कि औगण पर गुण करे वो मर्द सिपाही। अरे भरे समंदर देख के या जल पीवण आई, दो घूंट पाणी के इस गऊ ने प्या दे, या आज गां है तेरे सामने। ओहो। भूरे की रानी बोली, पर ठाकर जी, माँ का भी जवाब सुन लिया, पद्मनिया का भी सुना, लेकिन एक मैं कहना चाहूं, जो मेरी बात बर्दाश्त करो। ओहो, भूरा ने बोला, बेशक कहो। वो सरदारो रानी भूरे की क्या भगत का बोर बना के भूरे के चरण खींचे। और श्रीमान से जवाब भाई। एक बैरी एक मंगते की है बड़ी ले धाक। हाँ। एक बैरी एक मंगता की एक बड़ी इनकी घात। सुन ले ये दो चीज आगे तै, देख देख ले होवे ऊंचा हाथ है। एक बैरी एक मंगते की है बड़ी ले धाक। ओ पिया मेरे भरी ले सभा में, हाँ, बैठ के तैं ना करिए बात। हाँ जी, भरी ले सभा में बैठ के ले मत करिए ले बात। सुन ले जी के मेरे